आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। ये बात हे, बुरी आदत ल सुधार के रखव। हाँ, हमन अपने परिवार के टांग खींचत हन अउ दूसरा ल आगे बढ़ात हन। ये चीज ए काबर जानत हे भारतवर्ष में अउ हे नी, केवल दारू अउ मंदे में बिक जात हे आदमी। हिंदू मन के अब्बड़ संख्या हे, लेकिन दूसरा कामना काबर करथे हमर ऊपर राज करे बर? काबर हमन नशेड़ी हो गे हन, हे नी, लालची हो गे हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हर प्रकार से हमन मजबूर हन, अपन आदत से लाचार हन। एकरे सेती दूसरा प्रांत के आके, दूसरा राज के आके हमर ऊपर शासन चलाथे अउ हमन कुली कबाड़ी करके मरत हन। हमरे छत्तीसगढ़ अउ हमी मन हन। धान के कटोरा के कथे जरूर छत्तीसगढ़ ला, लेकिन ओकर अधिकारी हमन बन सकत हन? दूसरा ह बनत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो अइसे करम करन, हमन सक्षम रहबो तब दूसरा ह आके हमर ऊपर राज करही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसन नहीं, कम से कम कर्म ल बना के रखो, बेटी बेटा ल अइसे योग्य बना तो आधिकारिक पद में बइठे, अच्छा चीज के, हे नी, जगह में बइठे हो। हमन योग्य बनाना च नी चाहत हन। ओ पुत्र नी चाहे कि मैं योग्य बनाऊं, हे नी, नशा म शरीर ल बर्बाद कर दिस, पढ़ाई लिखाई खतम होगे, कते तोला उच्च पद दिही बताओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर बर अभी सब लगे हे कई ठन पंथ। हाँ, हमर छत्तीसगढ़िया क्रांति सेना वाला, हाँ, छत्तीसगढ़ में दूसरा चीज के प्रभाव होना च नी चाहिए भाई। हमर छत्तीसगढ़ के, हाँ, जो परंपरा हे वो आगे बढ़े। एमे अपन मन कर्मठ सदस्य बना के कोई भी, हाँ, धर्म काम रथे ओमे अड़े रथे ओमा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब इचो हम सुने हन कि अच्छा अच्छा, हाँ, छत्तीसगढ़िया मन सब क्रांति सेना में सब जुड़े जुड़े हे, अच्छा अच्छा काम करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काबर संदेश मिलत रथे, हे नी? हाँ, महेंद्र वर्मा जी, हाँ, वहू जुड़े हे छत्तीसगढ़िया क्रांति सेना से। अभी हमरे घर हे नवरात्रि में, हाँ, दुर्गा जी की स्थापना, पंचमुखी हनुमान जी के, तो फिर उनकर मन के सब आगमन होही। अउ धर्म परिवर्तन चलत हे कई जगह, तो वो चीज मन में सब अग्रसर होत हे मन ह। अउ तुंहर गांव के बेटा हे वो, हे नी, छत्तीसगढ़ महतारी, हाँ, ओकरे सेवा करत आगे बढ़त हे महेंद्र वर्मा जी। अउ हर बेटी के टिकान में 501 रुपया छत्तीसगढ़ महतारी के, हे नी, प्रतिबिंब, हाँ, भगवान के, हाँ, सेवा करत हे, माता के सेवा करत हे। तो भाई, उसने पुत्र हो, तब ओकर सहयोग करबे, तब जीवन के कल्याण होही। त बेटा होय त भगत सिंह आजाद सही, यही तो बात हे, अउ का हे? वो क्रांति सेना वहू दारी रहिन हे, तब ये देश आजाद होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगत सिंह, हे नी, चंद्रशेखर आजाद, ये मन का हे? वही तो क्रांतिकारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ उकरे मन के माध्यम से आज ये देश आजाद होहे अउ जगह जगह ये कथा भागवत सब चलत हे। त कम से कम कथा सुनना अच्छा जरूरी नहीं हे, ओला जीवन में अमल करना जरूरी हे कि हमला का बनना हे, कइसे करना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, ओ राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, राम चरणों बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, ओ राम चरणों में बलि बलि जाएंगे। भूखे को भोजन, प्यासे को पानी पिलाएंगे। भूखे को भोजन, प्यासे को पानी पिलाएंगे। अपने अंगना में, हो अपने अंगना में तुलसी लगाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। अपने अंगना में तुलसी लगाएंगे, ओ राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, ओ राम चरणों में बलि बलि जाएंगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। ये साधु कमर भर पानी में गंगा जी में खड़े हे। अब वो खड़ में खड़े होके उर्वशी ओला देखत हे, विभांडक मुनि ओला देखत हे। ब्रह्मचारी गा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारी के सुंदरता ल देख के महात्मा के शरीर के शक्ति क्षीण हो गे, अउ क्षीण होइस त गंगा में बहे लग गे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उर्वशी ल देख के विभांडक मुनि के शरीर के शक्ति गंगा म प्रवाहित होगे, अउ गंगा म शक्ति बहात हे ना, त तरी में एक हिरनी पानी पियत रहा। हिरनी, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मचारी के शक्ति गंगा म बहात जात, अउ उही, हाँ, शक्ति ला गर्भधान होगे, काकर? हिरनी के गर्भ में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पानी पियत रहा, तपस्या बिगड़ गे, त उर्वशी अपन देवलोक चल दिस। उर्वशी के सुंदरता ल देख के ब्रह्मचारी के शक्ति गंगा म प्रवाहित होइस नी, तेला हिरनी पी दिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे हिरनी पीस हे त गर्भधान होगे, वो हिरनी माता गर्भवती होगे ददा। समय बीते लग गे, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन। कब दोगे दरस मेरे राम, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन। बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत। प्रेम से बोल दुर्गा मैया की। हिरनी गर्भवती रहत हे, समय बीते लगे त गर्भ बढ़ गे गा। अब गर्भवती रहत हे त हिरनी कथे, हे भगवान, मैं गर्भवती हों अउ जंगल में हिंसक पशु हे, मैं दौड़े नइ सकों त मोला खा दिही, तब कइसे करंव? तब उही विभांडक मुनि के आश्रम रहय, उही तीर में जाके, हाँ, आश्रम तीर में रहय गा। साधु देखिस तब तो गर्भवती हिरनी के ओकर बर डारा लान दे, पानी व्यवस्था कर दे, उही करा समय बितई, प्रसव के समय रहय। एक दिन रात के सुंदर, हाँ, कृपा होगे भगवान के, तो हिरनी, हाँ, के गर्भ से सुंदर बालक जनम ले लिस। एक सुंदर राजकुमार, एक सुंदर राजकुमार, एक सुंदर राज दुलारा, एक सुंदर राज दुलारा। दुनिया के हितकारा, दुनिया के हितकारा। मदन के अनुहारा, अनुहारा। जय हो। एक सुंदर राज दुलारा, एक सुंदर राजकुमारा। एक सुंदर राज दुलारा। एक सुंदर राज दुलारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। अरे हिरनी गर्भ हे त हिरन के बच्चा आना चाहिए, त नहीं, हिरनी गर्भ से मनुष्य योनि पैदा ले लिस लइका। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। जोरदार गोरा नारा लइका, आँखी मूंदो मैं लइका बना। आँखी मूंदो न वो, नजर डीठ लग जाही। एक दो त्री 50 दो मरी, जल्दी से लइका बन जाही। ये दे, मान लो लइका हे, कहू जल्दी बनना। हे नी, ये दे, ये लइका के मुड़ी, ये लइका के हाथ, ये लइका के गोड़, बाबा सूट पहिरे हे लइका, जोरदार गोरा नारा लइका। ये दे, हे नी, ये लइका के गोड़, ये लइका के हाथ, ये लइका के मुड़ी, जोरदार। त लइका पैदा होथे त ओकर दांत रथे? नी रहय ना, अउ दांत नइ हे, दूध के व्यवस्था करे भगवान, दांत नइ हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला होगे त रसगुल्ला खा, भोभला म रसगुल्ला खाथे, बरा म नी जमे। त गा, अभी हमन राजिम मेला गे रहेन गा, अउ राजिम मेला गेन त एमन कथे, रसगुल्ला खातेन महाराज के ना, ले बइठो भाई। अब बइठे ना, दीस गा, अब दीस त मैं पूछेंव वो होटल वाला वेटर ला, कस भइया, कथों काय महाराज, हमन एक दिन आए हन, देखेन ते हमन लालच जम गे, अब हा रसगुल्ला खात हन, अउ तुमन तो दिन भर ओला बांटत हव, जेला पाथो तेला देथो, अउ देखतेच रथव, त तुंहर लालच जमथे नी? वो वेटर किहिस, अउ जमथे महाराज, त खाथो नी, काला खाबे गा, वो तो मालिक ह बइठे रथे किहिस। काला खाबे, वो तो मालिक बइठे रथे। त एक कोनो डहर जात होही त नी का, काला खाबे महाराज, वो तो गन के जाथे किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गन के जाथे, गन के जाथे, कथे हव। त एको दिन एकदमेच लालच भले गनत होही गा, लेकिन एकदमेच लालच जम जात होही, तब कइसे करत होबे? तब वो मोर करा आइस अउ कान तीर में कथे, कोनो ल झन बताबे महाराज, तोला बता देत हूँ। कइसे? एकदमेच लालच ह जम जथे नी, अउ सेठ ह नी रहय, एती तेती ल देखथन, निझामहा के बेरा, वो तो गने रथे, खात तो नी बने, त कइसे? ओला चुचर चुचरी कऊ मढ़ा देथन। चुचर के मढ़ा देथन चासनी ल अउ झलक देथन। मैं ओ दिन ले कान पकड़ के चेत गेंव, होटल के नी खाना हे ददा। हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मेला वेला जाबे त कई प्रकार के बात, हे नी? अभी वो गोदना गोदाय वाला निकले, एक झन टूरा हर रोवत रहय गा, वो गोदना ल गोदा ले रहय, रोवत रहय। हमन उधार लग गेन, हाँ, वो रोवत रहय, तेला केहेंव कइसे? हे नी सकत ते काबर गोदवाय हे? पीरा म रोवत हस ते। पीरा वीरा वाला बर नी रोवत हों महाराज कथे, काबर? काबर रोवत हस त? भाई पिरात होही तब रोवत हस, नी सकत ते काबर गोदवाय हे? पीरा नी सकत त। अइसे केहेंव गा। पीरा वीरा बर नी रोवत हों महाराज त कइसे? ये नाव के सेती रोवत हों। त तें जान सुन के लिखवाय हस का जी? लिखवाय हों अंते अउ लिखे हे अंते अजरहा। काबर? मोर घरवाली के नाव कामनी हे, अउ ये हा कमीनी लिख दे हे किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ घर में जाहूं तान मोला गारी दिही तो मोर नाव ल इसने लिखवाय हे कहि। एकरे सेती मैं रोवत हंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, कई प्रकार के बात, मड़ई मेला में जाबे ते। हव, अउ राजिम मेला में एक ठन घटना हो गे अभी। एक दिन रैचुली चलबे नी करे। उ दिन हमू मन गे रहेन, यहू मन कहत रहय, "चल ना गा, रैचुली।" वो टिकट वाला कर गे हन, अउ घटना घट गे। काबर? एक झन टूरी नी सके ते चघे रिहिसे। मनमाने बोजे रिहिस होही गा। उल्टी कर दिस वो। जतका रहय रैचुली वाला सब ल दरप दिस वो। वो तो चकरी चलत हे, छर, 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 छर। त वो टिकट वाला ऊपर झलोक आगे, हमन केहेन नी सकन ददा, चल। वो दिन हेल्ला हो गे रैचुली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त मड़ई मेला जाबे त कई ठन घटना होत रथे। हाँ। राजिम मेला के बात हे एसो के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हिरनी गर्भ से सुंदर बालक जनम ले लिस, बालक ल देखिस कथे विभांडक मुनि, अरे ये हिरनी हे ते हिरनी गर्भ से हिरन पैदा लेना चाहिए, लेकिन ये मनुष्य योनि के, हाँ, लइका हे, कइसे करंव? देखिस वो आँखी मूंद के गा, साधु मन आँखी मूंदथे सब दिख जाथे। डीडी डायरेक्ट मेट्रो चैनल पूरा। महूं रिहर्सल करेंव, कते कर हे गिरौद कहिके नी दिखे। भात खा के सुतइया मन ला दिखही गा, ओमन कर्मयोगी, हमन सब भोगी हन। करमे नी करे हे त थोरे देख डारबे रे भाई। आँखी मूंदे हे, अउ आँखी मूंद के देखिस नी, त सब घटना ल देखत हे। काबर? ये तो तपस्वी पुरुष रिहिस हे, विभांडक मुनि। अउ तपस्या ल बिगाड़े बर देवलोक ले उर्वशी आ रिहिस। उही ल देखिस हे त गंगा में ओकर शरीर के शक्ति स्खलित हो गे, तेला हिरनी पिए, अउ हिरनी पिए हे तेकरे, हाँ, अंश से पुत्र जनम ले हे। विभांडक कथे, अरे, ये तो मोरे पुत्र हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तेकर नामकरण का रखंव ददा? त देखिस ओ लइका ल नी, त लइका के बीच मुड़ी में एक ठन सींग जागत रहय, सींग। काबर हिरनी गर्भ से जनम ले। महात्मा विभांडक कथे, ये लइका के नाम अउ दूसरा नी राखंव। तब एकर नाम जी श्रृंगी होही। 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 दुनिया में धरम कमाही। दुनिया में धरम कमाही। शिव नाम गुण गाही, गुण गाही। जय हो। एकर नाम जी श्रृंगी होही। एकर नाम जी श्रृंगी होही। एकर नाम श्रृंगी होही। एकर नाम श्रृंगी होही। ये बात हे, ये लइका के नाम श्रृंगी होही, श्रृंगी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए, उही विभांडक के ओकर बेटा के नाम श्रृंगी होही। आठे पाठे लइका बाढ़त हे, काकर दूध पियत हे? वो हिरनी के। काबर माता हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोला बेटा, मोला बेटा कहि के बुला ले वो महामाई, मोला गोदी में खेला ले वो मोर दाई। मोला बेटा। हाथ ऊपर, सब ला ताली बजाना हे दाई हो। तुमन कई हालत कथा से कोई मतलब नहीं, वो जतका जुवान ले आ हे। उसने मत कर, मोला डर लाग। ये लीले लुला बर आहे का रे कहिके। सब ला ताली बजाना हे जोरदार, डोकरी हो डोकरा, छोकरी हो छोकरा, जोरदार। मोला बेटा कहि के बुला ले वो महामाई, मोला गोदी में खेला ले वो मोर दाई। मोला बेटा कहि के बुला ले वो महामाई, मोला गोदी मा खेला ले वो मोर दाई। अर्जी सुन ले दाई मोर। तोर बिना कोनो नइ हे मोर, अर्जी सुन ले दाई मोर। पावत हों करलाई, मोला गोदी में खेला ले दाई। मोला बेटा, जय हो। मोला बेटा कहिके बुला ले वो महामाई। मोला गोदी में खेला ले वो मोर दाई। मोला बेटा कहिके बुला ले वो महामाई। मोला गोदी मा खेला ले वो मोर दाई। सुंदर सिंगी ऋषि महाराज वो हिरनी के, हाँ, स्तनपान करत हे, दूध पान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये समय बीते लग गे, सिंगी ऋषि महात्मा आठे पाठे बाढ़त हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एती कैलाश पर्वत में शिव जी अउ पार्वती के निवास हे, अउ शंकर जी महाराज तपस्या में बइठ गे। ददा, पार्वती असकटात हे, ये का जोगी तपस्या करे ये दई, एक दिन दू दिन थोरे वो, 10 साल 12 साल ले तपस्या में बइठ जाय। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। कते नारी जीवन बिताही, पति नी गोठियाही त तुमन जीवन बिताहू। ददा मन नी गोठियाही त, अब मुड़ी ला डोला पथरा हो, सुकुरदुम हो जाथे। ददा मन नी गोठियाही त जीवन बिताबे का? एक दिन ले दू दिन झन गोठियाय, वो छोकरी पल्ला भाग गे। ये री माखुर फोसको तोर असन कतको कहे। अई कइसे आगे बेटी कथे, उहाँ मुड़ी ल डार रबो, कोंदा बने हे तिहाँ, हमन अउ बना डारबो न कही। लेकिन हे नी, पति नी गोठियाही त कइसे जीवन बिताबे गा? अउ शिव जी परम बैरागी, आज तक ओकर असन कोई गिरस्ती नी होइन, अउ बैरागी बनी त ओकर असन कोई बैरागी नहीं। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। शिव जी आंखी मूंद के बइठ गे, पार्वती ल बड़ा दुख होगे भोलेनाथ, हे नी? जब भी बइठा तपस्या में 10 साल, 12 साल बर बइठ जाथा। हम नारी जात ए जंगल में हम कइसे समय बिताबो? एती देखे ते भतका, एती देखे ते चटर्रा, न सास, न ससुर, न ननद, न डेढ़ सास, हावे त का बघवा, बइला अउ सांप। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बघवा, बइला, सांप रही त उमे थोरे जीवन, हाँ, कइसे गोठियाबे बतराबे गा? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? ये दे, फेर शुरू करत हे मैंने दिन। मैं त बताए हंव ना, ये मन ह उसनेच करही कही। 11 साल तक गलती क्षमा हे, कथा वथा से मतलब नहीं हे मन। 12 साल लगथे तब लिखाए शुरू होथे। पाप ह। हाँ, नहीं त लइका तो उद्दे मर जाथे अउ मर्डर करथे। कीरा ल पिचक दिही, चांटी ल मसक दिही, त वो तो पाप लिखातिस, ते तो बचपन से लिखातिस। 12 साल के बाद लिखाथे। अब अभी मन ल होश हवास नहीं हे। 12 साल होही, तेकर बाद शुरू होही। अभी इतरात हे मन, हमर का बिगाड़ लिही भैया कहे। अभी खातादारी एकर नामे नहीं चढ़े, हे नी, पंजीयन होइच नहीं एकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर शंकर जी महाराज तपस्या में लीन होके मुड़ी मुड़ी के माला पहिरे हे, जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोआ धोआ चाउर, हाँ, अउ शिव जी के आराधना करत हे। बड़ा विचित्र देवता हे शंकर जी। कइसे? पूजा पाठ करत हे, तेकर कर परगट नहीं होइस। वो बतात रहे हों का, वो राउत ह टेम्पा म ठेस दे कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? वो शिवरात्रि के दिन के बात हे दादा, अउ ठोमा ठोमा चाउर चघे रहाय, पूजा करके बाबा आइस तहां राउत ह गरवा ढीलिस गा, अउ गरवा ढीलिस राउत ह तब कहे लग गे, "अरे, ये बाबा पगला गे, ठोमा ठोमा चाउर ल पथरा म चढ़ात हे, लोग लइका खातिर ते।" कहि दू तीन टेम्पा दे दिस, अउ दू तीन टेम्पा दिस ते शिव जी प्रगट हो गे। ता डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया, डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया, संग में भूत लिया, प्रेत लिया, सांप लिया, हाय भोले डम डम आपकी डमरू बोले। हाय भोले डम डम आपकी डमरू बोले। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया, डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया, संग में भूत लिया, प्रेत लिया, सांप लिया, हाय भोले डम डम आपकी डमरू बोले। हाय भोले डम डम आपकी डमरू बोले। हाय भोले डम डम आपकी डमरू बोले। हाय भोले डम डम आपकी डमरू। प्रगट होगे भोलेनाथ महाराज, डमरू त्रिशूल धरे हे। एती देख ना, सांप निकले हे। अंते ल देखथव, शंकर जी गला म सांप हे। वो लइका राउत छोकरा रहे तेला कहे लगे, "बाबू, मांग वरदान।" "का मांगबे ते?" वो राउत छोकरा कथे, "ते कोन अस गो?" अइसे किहिस गा। "अरे मिही त अवघड़ दानी ओं।" "त काबर आय हस?" हे नी? "अरे तोर मार में मैं दर्रत हंव," किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे चढ़इया चढ़ाथे भइया, तोर का जाथे? ठंडा ठंडा के बेरा ठांय ठांय दे देथस। हे नी? चढ़वइया चढ़ाथे, अउ ते मार देथस। अइसे किहिस गा। "त तिही अवघड़ दानी अस गा?" कथे, "हव।" "मांग वरदान।" "का मांगबे?" "मांग ले, फेर इसने बिहनिया जुवार झन मारबे," किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो राउत छोकरा देख अइसे शंकर जी ओहा पूजा पाठ करिस तेकर कर परगट नइ होइस, अउ टेम्पा म परे हे तेकर कर प्रगट हो गयो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "का मांगबे त मांग ले।" वो राउत छोकरा कथे, "त वरदान देबे गो?" कथे, "हव।" "त एक वरदान दे महाराज मोला।" "कइसे?" "जेला मैं मर जाय कहंव ना, ते मरीच जाय," किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "जेला मैं मर जाय कहंव, ते मरीच जाय।" त भाई, त पूजा पाठ करके प्रसन्न कर रतिस, त बने वरदान ल मांगतिस। ये तो मार मार के प्रगट करे। त मारेच वाला वरदान पा गे का? बाबा तुलसी रामायण में लिख दे, "जाकी रही भावना जैसी, अउ प्रभु मूरति देखी तिन तैसी।" त जेकर भावना जइसे रथे, उसने बर मांगथे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "जेला मैं मर जाय कहंव ना भोलेनाथ, ते ह मरीच जाय," किहिस। शंकर जी कथे, "तथास्तु, जा, ये वरदान ल देत हों, आन दिन इसने झन मारबे," किहिस। शिव जी अंतर ध्यान हो गे, ये राउत गरवा चराय ल नइ गिस ओ दिन। भगवान के चरित्र आय गा, लीला। घर आ गे, अउ घर आइस तहन दुखी चल दिस ओ। ओ दारी थोरे सेप्टिक बाथरूम रहिस ओ। लोटा म पानी धरिस बइठे। हाँ, अब बइठे रहा, जंगल के बात, उ डहर ले हिरन निकल गे, चीतर, बड़े बड़े चीतर, अउ चीतर ल देखिस तेकर लालच जम गे। राउत छोकरा कथे, "ये चीतर मरीच जाय," किहिस गा। पट ले मर गे दादा, वो तो वरदान पाय रहा। बड़े जान बछवा बरोबर, हे नी, हिरन, हाँ, सुंदर, मर गे कहिके, खाना हे दादा कहिके धरिस ओला, हाँ, एक ठन ओकर टंगरी ला, अउ तीरत तीरत लानत हे, तब वो बइला असन हिरन हे। अब एके झन तीरही त पसीना तरबतर नइ होगे गा, घुसिया गे ओहा। वो राउत, "अरे, एला लेगहूं तहन घर भर के खाही, अउ तीरे बर एको झन नइ आत हे, इसने म घर भर के मर गे का रे," किहिस नी, सब्बो बामी सही सलन गे। वो तो वरदान पा रहा हे, जेला मर जाय कहंव नी ते मरीच जाय कही। एला तीरत में लेगत हों अउ घर भर के खाही, अउ एको झन तीरे बर नइ आत, इसने म घर भर के मर गे का रे, सब्बो झन मर गे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब तीरत तीरत लानत हे पसीना म तरबतर, हे नी? अपने मैला ला अपने खूंद डारिस अजरहा। अउ कति बहिर बइठे ते नइ जानतिस गा। तब उही डहर ले आइस अउ अपने खूंद डारिस, घुसिया गे रे, हे नी? ये रद्दा रद्दा म बहिर बइठे, बइठइया मर जाय किहिस नी, अपने मर गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त शंकर जी वरदान दिस ते कोनो काम आइस? ना अपन कल्याण नइ होइस, ना दूसरा कल्याण नइ होइस। त वरदान मांगत हव, त एक चीज के इच्छा मत करव। प्रभु, ते तो जानने वाला, ते जनम दे हस हमला, हे नी? परिवार सुखी रहाय, साईं इतना दीजिए, जामे कुटुंब समाय, मैं भी भूखा ना रहूं अउ साधु भूखा ना जाय। त भगवान कर जात हव, तो एक चीज के इच्छा लेके मत जाव, ते ओकरे ऊपर सौंप दे, ते कइसे चलाबे तेला ते जान महाराज। हैं? आजकल कहाथे मोला मोटरसाइकिल दे दे, अउ तोर बर वो बोलेरो सोचे होही का? घाटा त हमरे होही का? हम तो इही भाव लेके, ते ज्यादा सोचने वाला प्रभु, काबर दुनिया ल देने वाला, हमर छोटे बुद्धि त नानचन सोचबो, अउ ते तो परमात्मा हस, हमर बर ज्यादा सोचे हो। एक चीज के मांग करबे नहीं त व्यक्तिगत घाटा होथे, समझ जाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान ऊपर सौंप दे, मालिक, ये जीवन तोरे, अउ ते का देबे तेला ते जान, हमर परिवार तोर हवाले, मारस चाहे बचास। त गा जीवन हे।